अउ भाई, ए साल के वैलेंटाइन डे भी असनेच अंते साल सही सुक्खा सुक्खा निकलही के एक दूजे सेटिंग वेटिंग करे हस? मोर तो सुक्खा निकलही रे भाई, एको झी सेटिंग नहीं करे हूँ। तैं बता, तैं करे हस एको झी सेटिंग? इंस्टाग्राम में टूरी पटाए भाई, जात हूँ रोज दा। ये रोज दिही? गांव के लोग पटा हे ता रोज दहा कहा थे। आने गांव के लोग कैसे रोज दे सकी? अबे रोज दहा का रोज, गुलाब, गुलाब। ओ, ठीक, ठीक, ठीक। आज तो टूरी ला गुलाब के फूल दहा। आलू मुर्गा रे। हे टूरा, कहाँ लगबे गुलाब टोर के रे? अरे कुछु नहीं रे निन्नी, ओ ना ओ, आज रोज डे जानत तो हस, त कोई गर्लफ्रेंड वर्लफ्रेंड तो है नहीं, तो संगवारी मन ला गुलाब के फूल दे दहा कहत हों रे। मोर बहनी तो जानते थे, तोर से का बात छुपत हो रे, मोर कोई गर्लफ्रेंड आवे का बता तो ते। तो सब चलान जानथो टूरा नहीं थो। फांस मार के निकल लो रे बाबा। Happy Rose Day, baby. Happy Rose Day. मटका तो एक नंबर हे टूरी। प्रपोज नहीं करस? अरे बेबी, ते जगह तो बता, कहाँ मेर आना है? जसने कबे ओसने प्रपोज कर दहा, सूत के, उठ के, मुड़ के, गिलर के, जिसने कबे कोंघर के प्रपोज कर दे, जैसे कबे, जसने कबे ओसने प्रपोज कर दहा। जगह तो बता दे। नहीं बेबी, आज कहूँ नहीं आए जा सको, तन मोबाइल में ही कर दे, कल चॉकलेट डे मिलबो ने। हाँ, I love you, baby. डभरा के टूरा कथे तोला I love you सनम, डभरा के टूरा कथे तोला I love you सनम। कहीं की हुंदी सी। भाई। हाँ। 40 रुपया उधारी दे दे रहा ना यार। का करबे? काबर? ओ यार, मोर न चड्डी चिरा गे हे, अउ न बिना चड्डी के रहे ले ना मोला बिल्कुल मजा ही नहीं आए। 10 रुपया धरे हो, 40 रुपया खंगा दे, त बाबू कनी मांगे, त 4 दिन बाद पेमेंट हुई रे बेटा, अभी नहीं धरे हो कहीं। अरे रह जा ना यार, चारे दिन के तो बात है। त समझत काबर नहीं हस यार, मजा नहीं आए ना बिना चड्डी के रहे ले। अउ टूरा मन ला जानत हस उपद्रव है, एको के पेंट ला तीर तार दिस तहाँ ले जा। अरे यार, तोरो बात कहना सही यार। ए धर, 50 रुपया है, 10 रुपया वापस देबे। हाँ। अउ सुन तो, सुन तो, अउ वापस कब ले देबे? 4 दिन बाद दे दहा ना यार, बाबू दी त। ले ठीक है। अब तो पैसा मिल गए, 40 रुपया वाला डेयरी मिल्क गला टूरी बर। डेयरी मिल्क तो नहीं मिलिस, पता नहीं टूरी खुश होही कि नहीं होए। नहीं छोड़ा तोला गोरिया। Happy Chocolate Day. Happy Chocolate Day, baby. रुकिस तक नहीं, एक घुन चॉकलेट लेके उड़ भाग जा। यार, आज टेडी डे हो गे। अउ साला कहूँ मार्केट में भालू ले जहाँ मैं तो 300-400 बिगर तो मिला नहीं। 40 रुपये के चॉकलेट ले बर कल नंदू भाई से उधार ले हूँ। अब मैं भालू कहाँ से लूँ? निन्नी के ला चुरा लेथों, जात हूँ। गारी देत रही। हैप्पी भालू डे बेबी। हैप्पी भालू डे बेबी। साला मोर बहिनी के भालू चुरा के लाने, घर में जाके मरत जियत ले गारी खा टूरी लेते लिस, वही ते भागते चलिस। बेबी, आज ना प्रॉमिस डे, ते मोर से प्रॉमिस कर कि कोई और टूरी सेटिंग नहीं करत। हाँ बेबी, मैं तोर से प्रॉमिस करत हूँ कि मैं तोर सिवा कोई दूसरा लड़की लो सेटिंग करबेच नहीं करौं। हाँ, त कल ले हग डे हे, त कल ले मिलबो कि नहीं, वहीच में। समझ रहे हो? नहीं बेबी, कल बाबूजी घर में रही तो मैं नहीं आ पाऊँ, परसों किस डे में मिलबो ना। हाँ, परसों किस डे में? हाँ, हाँ। बेबी, रोज डे में रोज देहेन, प्रपोज डे में प्रपोज करेंव, चॉकलेट डे में चॉकलेट देहेन, और टेडी डे में टेडी दे हों, और प्रॉमिस डे में प्रॉमिस भी करे हों, और हग डे में हग नहीं कर पाएन, का तोर बाबू घर में रहिस काय, लेकिन आज तो किस डे हे, अब भेंट घलो होए हन। गिव मी अ किस जल्दी से। कुंदन ते? हव, मोरे फेक आईडी हरे, वीआईपी छोकरी लीलावती, भारी टूरी पटइया होय। चल लती। सारा तोता हो। फेक आईडी बना के ठगा दे। ए माँ, भूख लागत, भात दे तो। अरे दऊ, तोर सब संगवारी टूरा मन तो कहत रहिस कि कल ले सब एक्स्ट्रा क्लास हवे, तोर एक्स्ट्रा क्लास नहीं है? भात दे माँ, दर्द मत दे। ये सब वैलेंटाइन डे के चोचला है, वो तोर बेटा अभी से। त लइका हो, तुहू मन अगर मोर लइका जैसे सिंगल हवा, त ते गाना ला सुन के मजा लेवा वैलेंटाइन डे। फूके ब बीड़ी, पिए ब पौआ, सांझ के होत ले मात गे रे दउआ। चार झन संगवारी के संग मा दिन भर ला पहाथन गा। नइच बने त तरिया पार मा फ्री फायर दबाथन गा। सिंगल मन के का हे भैया, 1.5 जीबी डेटा खत्म करके चुपचाप सो जाथन गा। वैलेंटाइन के चोचला सोचला, वैलेंटाइन के, ए, ए, वैलेंटाइन के चोचला सोचला, वैलेंटाइन के, ए, ए, वैलेंटाइन के चोचला सोचला, मोर से बेटा नइ होवय रे, वैलेंटाइन के चोचला सोचला। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अगर आप मन ला वीडियो थोड़ा सा भी अच्छा लगिस हे तो प्लीज यार लाइक, कमेंट, शेयर और हाँ, चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू।